टॉपिक जेको आहे टेकिंग ऑफ टाइप्स ऑफ टेकिंग ऑफ मेटेलिक सॉलिड्स। मेटेलिक सॉलिड्स जी कहिड़ी क़िस्म टेकिंग थींदी आहे तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि यादि हुजणु खपे त जेका टेकिंग थींदी आहे उहा ॿिनि क़िस्मनि जी थींदी आहे। ठीकु आहे, हिकिड़ी नॉर्मल टेकिंग थींदी आहे ऐं ॿियो क्लोज टेकिंग थींदी आहे जेके बि माना सॉलिड्स हूंदा आहिनि स्पेशली मेटेलिक सॉलिड्स हूंदा आहिनि। हाणे ख़बर थी पवे त नॉर्मल टेकिंग कहिड़ी आहे ऐं क्लोज टेकिंग कहिड़ी आहे। नॉर्मल टेकिंग ॾिसां तव्हांखे थोरो मां हिते ॿुधायां नॉर्मल टेकिंग कीअं थींदी आहे। ॾिसो असां हिकिड़े स्पेस था ठाहियूं, ही हिकिड़े स्पेस आहिनि, ये जेके बि आहिनि चाहेंगे। ठीक है, अगर एक जितना स्पेस है तेरे में कुछ स्पेस मौजूद हो तो ठीक है, अगर कुछ स्पेस आहे और अन्य पर तो क्लियर करेंगे जेको ई स्पेस आ जेको ई स्फेयर कला तो ई स्फेयर तो ई स्फेयर ठीक है। वरी थी तव्हां सां गॾु मिलायो तो ई स्फेयर तो ई स्फेयर तो ई स्फेयर तो ई स्फेयर वरी थी तव्हां मिलायो ई स्फेयर वरी स्फेयर वरी स्फेयर वरी स्फेयर। हाणे ॾिसो नॉर्मल टेकिंग था तो समझो ऐं पोइ क्लोज टेकिंग को अचूं। नॉर्मल टेकिंग में तव्हां ॾिसो में केतिरा स्पेस मौजूद आहिनि स्पेस मौजूद माना नॉर्मल टेकिंग में जेके सॉलिड्स हूंदा आहिनि उहे क्लोजली पैक्ड न हूंदा उनमें थोरो थोरो स्पेस हूंदो आहे। पर क्लोज पैकिंग में तव्हां ॾिसो ना कि क्लोज पैकिंग में देयर इज नो स्पेस, तव्हां किथे भी स्पेस में विझो सभई स्पेस आहे जेके सॉलिड्स आहिनि पार्टिकल्स आहिनि वो क्लोजली एसोसिएटेड हूंदा आहिनि क्लोजली एसोसिएटेड हूंदा आहिनि माना इनमें का भी स्पेस न हूंदी आहे। ऐं अहिड़ी तरह सां अरेंज थियल हूंदा आहिनि जो हेक्सागोनल फॉर्म ठाहिनि। हेक्सागोनल फॉर्म ठाहिनि हेक्सागोनल फॉर्म कीअं ठाहींदा आहिनि फॉर सपोज कयो अगर असां हेक्सागोनल के ॾिसंदासीं त हेक्सागोनल में हिकिड़े सां गॾु चार अटैच थियल हुजनि माना मॉलिक्यूल्स। मिसाल ही सेंट्रल पॉइंट आहे हाणे सेंट्रल पॉइंट के ॾिसो 6 साढे 6 हिकिड़ो 2 3 4 5 ऐं 6 जेके आहिनि स्पेस हिकिड़े सेंट्रल सां कनेक्टेड हूंदा बस साॻे तरह सां हिन में ही जो सेंटर ठीक आहे हिन सां गॾु वरी 1 2 3 4 5 ऐं उन खां पोइ ई साॻो 6 सां कनेक्टेड थींदो त माना हिन सां तकरीबन वञी साॻा 6 के माना सेंट्रल पॉइंट सां कनेक्ट थी वेंदा सर्किट्स या मॉलिक्यूल्स चलनि तो मॉलिक्यूल्स हिकिड़े सेंट्रल पॉइंट सां 6 अटैच थींदा त हेक्सागोनल चलनि ठीक आहे। ई त क्लोज पैकिंग आहे ई नॉर्मल पैकिंग आहे ई वरी क्लोज पैकिंग आहे। असांखे सम्झो छा आहे क्लोज पैकिंग खे सम्झणो आहे। क्लोज पैकिंग जा घणा क़िस्म आहिनि क्लोज पैकिंग जा 3 क़िस्म हूंदा आहिनि। घणा क़िस्म आहिनि 3 हिकिड़ो आहे हेक्सागोनल क्लोज पैकिंग जंहिंखे तव्हां चवंदा आहियो एचसीपी चवंदा आहियो ऐं ॿियो आहे वरी फेस सेंटर्ड क्लोज पैकिंग जेके तव्हां कल पढ़ी क्यूबिक यूनिट से तव्हां सॼायोसीं हुन में तव्हां फेस सेंटर्ड पढ़ियो जेको एनएससीएल वारी स्ट्रक्चर ऐं टी जेका आहे उहा बॉडी सेंटर्ड क्यूबिक यूनिट से आहे जंहिंखे बीसीसी चवंदा आहियूं ठीक आहे। हाणे पहिरियों हेक्सागोनल क्लोज पैकिंग हेक्सागोनल क्लोज पैकिंग जा 3 लेयर्स थींदा आहिनि 3 लेयर्स 2 लेयर हिकु जहिड़ा 3 लेयर डिफरेंट 2 लेयर पाण छा हूंदा हिकु जहिड़ा मिसाल ये ए लेयर ऐं जेको विच ते तव्हां ब्लैक नज़र थो अचे इन पाण मिसाल को बी लेयर ब्लू बैक सां ऐं जेको ही तव्हांखे वरी ब्लैक नज़र थो अचे त साॻो ए आहे माना ए ॿई सेम आहिनि ऐं बी जेको छा डिफरेंट आहे माना 3 लेयर न आहिनि पर 3 लेयर्स मां 2 लेयर सेम 3 लेयर छा आहे डिफरेंट आहे ठीक आहे। इन स्पेस केतिरी रिकॉर्ड हुंदी तकरीबन 74% में स्पेस हुंदी आहे घणी स्पेस हुंदी आहे बाबा 74% में माना स्पेस रिकॉर्ड हुंदी आहे इन में सॼो स्पेस घणी आहे ठीक है। अच्छा इन में तव्हां ॾिसो कोऑर्डिनेशन में बदले को थींदो आहे हे जेका निशान जो आहे एबीए आहे हेक्सागोनल क्लोज पैकिंग जो निशान कहिड़ी आहे एबीए ऐं लिखी था में एचसीपी चवंदा आहियो एचसीपी माना हेक्सागोनल क्लोज पैकिंग कोऑर्डिनेशन में बदले को थींदो 12 थींदो 12 कोऑर्डिनेशन में वाला हेक्सागोनल क्लोज पैकिंग थींदो छा इन अंदर so in this type of packing the empty space created due to 3 neighboring spheres of the first layer is filled by the arrangement of the space of second layer and पहले लेयर सां जो सेकंड लेयर आहे वो पाण में छा थींदा कनेक्टेड थियल हूंदा ऐं फिल थियल हूंदा ठीक आहे। the space of third layer are directly parallel on the space of first layer so third layer जो स्पेयर हो वो फर्स्ट सां कनेक्टेड हूंदो माने ये समझो तो फर्स्ट वारो ऐं थर्ड वारो फर्स्ट वारो मिसाल ए आहे ऐं थर्ड वारो बि छा आहे ए आहे विच में छा हूंदो विच में छा हूंदो बी हूंदो ठीक है। ताने ए बी ॿई पाण में छा आहिनि सेम आहिनि और ॿई पैरेलल अटैच हूंदा
and which is the chances which the next layer second layer you gonna attach to and which में space कितनी है which में space होगा 74% है कितना परसेंट है 74% है ये लिखा है का space है hexagonal close packing जो hexagonal close packing में कितना layers हैं 3 सीधा 3 layers में 2 layer same 3 layer है different है same layer है वो क्या सर है A B A and sorry A and A थी ना which one to call here लेकिन अभी चला वो different है ठीक जो मतलब बहुत सारे कस्टमर face center cubic close packing face center cubic close packing में 3 layers थी था पर हम चीज़ का I change वक्त ये है तो 2 layer same है पर 2 layer वाला चार्ट थी ना different थी ना ठीक है so in this type of packing the wide space among the space of first layer is filled पहले space जो sphere है उनकी का बिल्कुल खाली जगह जगह है वो fill थी हुई पहले माता कौन बड़ी बनाया इतने चंद्रा सा तो suppose क्यों असार first layer रखा है उसने और layer चाहिए यार ये first layer रखा है ठीक है अच्छा first layer का पोवरी आसान सा connect करा सी ये first layer है इधर layer ये first layer दो and first layer में जो space है in this type of packing the wired space wired ना तो खाली जगह open जगह होंगे among the space of first layer is filled by the space of second layer and इस जगह खाली जगह होने वाली ये बार क्या fill करो second layer fill करो second layer से क्या fill करें इतना ही जगह ये space होने वाली सा second layer fill करो ये second layer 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 इसे second layer ठीक है तो फर्स्ट स्पेस वाली खाली जगह को क्या फिल करें सेकंड लेयर में फिल करें ठीक है एंड हाउएवर द sphere of third layer is displaced horizontally from the first layer and third layer is our into a third layer वाली क्या कहते हैं second layer सा suppose कोई ने बताया सा second layer चाहिए second layer पेन चेंज कर लूं पेन आया सा ये suppose कोई ऐसा लो third layer third layer का साथ अगर डिस्प्लेस करें से फर्स्ट लेयर की तो थर्ड लेयर इज डिस्प्लेस हॉरिजॉन्टली फ्रॉम द फर्स्ट लेयर जिसमें थर्ड लेयर लो कोई फर्स्ट लेयर का साथ लो डिस्प्लेस थी मतलब अलग थी लो सेपरेट थी हाँ इन्हें जो का टोटल ओरिजिन थी वो A B C थी एक बनाना चाहिए लो A B और फर्स्ट लेयर का जो A है सेकंड लेयर क्या होता है ना B है और थर्ड लेयर का C है ठीक है मैं मतलब A B C चाहिए सो A B C ABC नाम का कोई एक ट्रांजिशन सोलर ठीक है बाबा इनकी जगह ये अरेंजमेंट है तो फर्स्ट लेयर खापो सेकंड लेयर खापो थर्ड लेयर ट्रेन एक बेगा चावला डिफरेंट होला ट्रेन लेयर के बेगा चावला वन में चालो उन्हें बार लेयर सेम है पर डिफरेंट लेयर चाहिए डिफरेंट है इन स्पेस कितनी है इनमें स्पेस का सागी 74% है सागी कितना 74% तो कोऑर्डिनेशन नंबर कितना था कोऑर्डिनेशन नंबर को है मेरी 12 होगा तो कोऑर्डिनेशन नंबर का समझना सी तो सबकी कैलकुलेट कर सुना से ट्रिक चाहिए वो का समझेगा पता याद कर चलो तो इनमें एचसीपी में कोऑर्डिनेशन नंबर 12 जरा तो एफसीसी में कोऑर्डिनेशन नंबर कितना 12 ठीक है now coming to the body centered cubic जो packing up on a such study it is a big wired space and the arrangement of layer is arrangement periods A B A इनमें भी जो कॉस्ट ऑफ लेयर सेम है एबा लेयर चाहिए डिफरेंट है इनमें भी समझ वाली तो बा लेयर सेम है एबा लेयर चाहिए डिफरेंट है ठीक है पहले का ट्रे सा कंसीडर करना सी ट्री लेयर में ट्री इनमें डिफरेंट इनमें ट्री लेयर में वाली बार लेयर चाहिए सेम है इनमें का स्पेस है वो कितनी है 68% का में फिनिश स्पेस हो गया खाली जगह कितनी है में 68% है कोऑर्डिनेशन नंबर कितना है कोऑर्डिनेशन नंबर जो 8 है की खबर पे दवा के कोऑर्डिनेशन नंबर 8 असाइन में ट्रिक खिया हिंदी ट्रिक के हिसाब से दवा क्या माना कोऑर्डिनेशन नंबर पे सो स्पेशल हिंदू एबीसी नो जगह एफसीसी चलायो एबी बीसीसी चलायो आणि एफसीसी करना दवा के एफसीसी जीता के अगर कर रहे हैं एफसीसी में देखा एफसीसी है तो एबी ट्रिक याद करना वो ट्रिक के लिया ट्रिक ताकि याद तो एबीसी टोटल लिखिए जो एबीसी डी ई एफ ठीक है आई जी एच ते लिखिए सही है
हाणे ए बी सी जे लेटर जे हिसाब सां ए का नंबर आहे, बी का नंबर आहे, सी का नंबर आहे, डी का नंबर आहे 4 5 6 7 8। असां मालूम था कि मिसाल एफसीसी का मालूम है। हाणे एफसीसी में जेको एफ आहे, एफ का नंबर आहे बाबा, एफ का नंबर ते 6 ते आहे, ऐं उन खां पोइ सी का नंबर ते आहे, सी 3 ते आहे, ऐं वरी ॿियो सी आहे उहो का नंबर ते आहे, ऐं टोटल जोड़ टे त 6 में ता 2 में तो 1 में टोटल घणा थिया 12 कोऑर्डिनेशन नंबर थियो आहे पंहिंजो एफसीसी जो। एफसीसी का घणा नंबर थिया 12 थिया। साॻे तरीक़े सां तव्हां वारींदो बीसीसी ते, ओके हां बीसीसी ते अचो, और बीसीसी में सो बी का नंबर ते आहे, बी का नंबर ते आहे 2 नंबर ते, ऐं सी का नंबर ते आहे, ऐं उन खां पोइ वरी सी आहे, सी का नंबर ते आहे। तान टोटल तव्हां में जोड़ कंदो त टोटल में घणा थींदा, माना बीसीसी जो कोऑर्डिनेशन नंबर केतिरो आहे 8, ऐं जॾहिं एफसीसी जो कोऑर्डिनेशन नंबर केतिरो आहे उहो बि 8। ठीक है, बाकी पैकिंग में या याद करिया त हेक्सागोनल क्लोज पैकिंग में केतिरा कोऑर्डिनेशन नंबर थींदा आहिनि, हेक्सागोनल क्लोज पैकिंग में केतिरी जेको स्पेस थींदी आहे, हेक्सागोनल क्लोज पैकिंग में घणा लेयर थींदा आहिनि, 3 लेयर थींदा आहिनि। 3 लेयर्स मां जेके आहिनि 2 लेयर सेम आहिनि ऐं 2 लेयर डिफरेंट आहे, उनमें बि 3 लेयर थींदा, ख़ास तौर ते 3 लेयर फिलहाल छह डिफरेंट आहिनि। हिन में 3 लेयर थींदा, हिन में 3 लेयर में 3 लेयर जेके 2 आहिनि उहे सेम आहिनि, 2 लेयर छह डिफरेंट आहे। ऐं बाकी जेको तव्हांखे स्पेस जी याद करिया तमाम इजी है, मुझे क्या समझ में अच्छी हो। ठीक है, तो अगर क्वेश्चन है तो आप पूछ सकते हो। सही है, ओके थैंक यू।